10-20 रुपया कम कर दूहूँ। ये इतना काबर झूठ बोलत हस यार तैं ह? 1 किलो में तैं 30 रुपया कमावत हवच। लेवा त, मैं पताल ला छोड़ देत हंव, अउ तुमन ना मोला सिर्फ 80 के हिसाब में मोला पैसा दे दू, मैं घर जावत हंव। नहीं रे दादा, हम नहीं बेचन तोर पताल ला, चाहे तैं कतनो महंगा में बेच। त सारा हो, जब खाए के औकात नहीं है त लपर लपर काबर झाड़था बे, भागा एमे ले। ले पताल, ले पताल, 20 के 3 किलो, 20 के 3 किलो। डेमचुल, ए डेमचुल, अरे कति हच रे? हाँ, हाँ, अम्मा, आत हंव, आत हंव, भात थोकन बचिस, आत हंव। ले जल्दी आ तो रे, बाजार कोती जाबे पताल लेहे बर। हाँ अम्मा, हाँ, हाँ, खान देबे वो, तहाँ चल दूहूँ। हाँ, ले जल्दी खा के आबे, मैं टीवी देखत हंव तब तक। हाँ, हाँ, अउ का करबे, टीवी नहीं देखबे त मर गए कुमकुम भाग्य में निपोर। अउ तैं ह किसे पिक्चर देखत रे रोगहा, त तो नहीं कहूँ मैं ह। नहीं दाई, मैं कहत हंव देख देख के केवा, कुछ नहीं कहत हंव। हाँ, फेर तो ठीक है। काकी, डेमचुल भाई कति हे वो? कतना टाइम के खोजत हंव, दिखते नहीं मोला। दादा, अरे तोर कपड़ा ह कहाँ गे रे? उघरा घूमत हस तैं ह। अरे का दुख ला बतावंव काकी, सब कपड़ा ला कांच के सुखो रहेंव, गाँव जाहूँ कहिके, त सारा बादर ह पूरा झरझर ले आगे एके घा। अरे बेटा, इहू पानी ह ना एकदम पदो डारत हे, एक दिन गिरत हे त फेर छोड़ देथे, त फेर गिरत हे। देख ना काकी, अब तहीं से बताए, अब कहाँ ले मोर पेंट कोट ह सुखाही, त मैं पहिनहूँ, ओकरे बर डेमचुल भाई से आए हंव, एको जोड़ी दे दिही त। कोन ए रे सारा मन मोर कपड़ा ला मांगे आहे? तोर दाई ददा मन नी ले का बे हई? हैं, किसे बात करथस? नहीं त ये वो हई, वो दिन ना ये चॉकलेट खा रहिसे, तीमा के एक ठी दे दे रे भाई कहे हंव, अउ नी देते त लूटे ना, तेमा पच ले थूक दिस सारा ह। अरे डेमचुल बेटा, त वो तोर ले छोटे नो हे रे। छोटे तेकर मतलब मुड़ी म मुतही? का मुड़ी म घलो मुते रहिसे रे? त वो दिन मैं पेड़ के नीचे बइठे रहेंव, अउ ये पेड़ म मैं अमली टोरे जात हंव कहिके चघ गे, अउ ऊपर ले सारा गदगद गदगद मुत दिस, पूरा पेंट कुर्ता ना गिल्ला गिल्ला हो गे। भाई गे ना डेमचुल भाई, गलती हो गे गा, त फेर ओला काबर दोहरात हस तैं ह? ओ दे डेमचुल बेटा, माफी तो मांगत हे रे। माफी मांगत हे। ये सारा के चेहरा ना एकदम मासूम दिखथे, लेकिन एकर मासूम चेहरा के ऊपर में झन जाबे तैं दाई। अले न रे डेमचुल, हो गे तेन हो गे। माफ कर देना डेमचुल भाई, आज के बाद ओसना होही त मोर गला ला काट देबे तैं ह गा तेकर दाई। साले नी तो अपन दारी माफी मांगत रही, एतना एतना फेर करबे ना बेटा त गोड़ हाथ ला बांध के तरिया में फेंक के आ जाहूँ तोला। हाँ, हाँ, पक्का, पक्का। देखत हे साले ला थोकन घलो शरम नहीं हे, ओतनो म पक्का, पक्का कहत हे वही। ले बता तैं ह वो, का चीज बर बलाएस मोला, दिखा दे तेला गबर गबर खाए हंव। अरे हाँ डेमचुल बेटा, ले ना जा रे, बाजार ले साग भाजी ले आबे, अउ घर म कुछु काही नहीं हे। अउ पताल लानिहा धन नहीं हो? हाँ रे, अरे एक पाव ले आबे। एक पाव म का निपोर होही, वो तो मोर दांतों म निशाना होय। हाँ, तोर दादा तो भर के दे ना रे बेर्रा, नहीं तो 3-3, 4-4 किलो पताल ला दूहूँ तोला। हाँ, अब तो पता चलत हे, ठंडी घानी 20 रुपया के 3 किलो, 4 किलो लेके आके फतका फतकात रहे, वो दिन पता नहीं चलिस हे। अब ले ना 3 किलो, 4 किलो, का पौवा पौवा मंगावत हवच। त जाबे धन नहीं रे, बहुत जुबान लड़ा दे तोर आजकल। जाबे धन नहीं रे कराथे। बेर्रा नहीं तो मुँह जोरी झन लेते हैं रे। ले दाई, ले, ले, पैसा ला दे, तहाँ जात हंव मैं ह। आ जाओ, खोली में निकाल लेबे। त मैं अकेला थोड़ी जाहूँ वो। तोला अकेला जाए बर कोन कहत रे टकलू, आज तू ले जा साथ में। कैसे टकलू, ले चल जाबे रे। मोर निपोर दी सारा कुत्ता, तैं पेंट कुर्ता पहिने देबे, त मैं तोर संग में बाजार जाहूँ बे, कुकुर से तोर आजू बाजू घूमत रहूँ। सारा नंगरा नी तो, हट, साला नी तो। देखे, देखे, वो साला ला, मोर कपड़ा ला देवात रहे, बाजार जाब होही त उसेल झाड़ के भाग गे मेर ले। अरे ले रे, नहीं लगे वो लइका हरे। नहीं, हम ओसने कहि कहि के ना, ओला पूरा मुड़ी में चढ़ा डारत हवच। एक दिन तोर मुड़ी में एसनहा मुतान मुतही, एसनहा मुतान मुतही ना, तेरा चुंदी घलो नहीं बाजी। त तैं ह कोन से मान नहीं मुतत हस रोगहा? मोर चुंदी पहले भुइयां ला छुअत रहिसे, अब कनिहा तक घलो नहीं आथे। हाँ, झूठ का बोलथस? मैं मुतहूँ त पूरा टकली हो जाबे, यूरिया हे यूरिया मोर मुते म। डेमचुल भाई, तुमन का लड़ाई होत हे का महतारी बेटा? अरे देख ना रे टेंगना भाई, सारा टकलू अभी आए से कपड़ा मांगे बर, अउ चल बाजार केहेंव त सारा बक के भाग गे मोला। ऊपर ले हमर दाई ओला चढ़ा देथे सारा ला। अरे ले ना भाई गे डेमचुल भाई, चल ना यार, अब महूँ जात हंव बाजार, ओकरेच बर तोला बलाए बर आए रहे हंव। वो दे जा, जा, टेंगना ह जात हे, बड़का बोमिया डारत पड़वा सही। ले चल, चल रे टेंगना भाई, तुम्हरे स्कूटर में जाबो भाई। हाँ, हाँ, डेमचुल भाई, बिल्कुल, बिल्कुल, ले चल। रुक रे सारा टकला, मैं तोला बतावत हंव। आ ना बेटा, आ, आ पहले पकड़ ले, आ, तेकर ले बताए मोला, आ, आ, आ। तेकर दाई रे सारा नी तो, अगर तोला पा जाहूँ ना, जिंदा नहीं छोड़ंव मैं ह। ये रोगहा मन के ना फेर चालू हो गे तेकर दाई। अरे आवा का रे डेमचुल, चुपचाप नहीं रह सकत तैं ह? का निपोर के चुपचाप रहिहूँ, साला ह दिन में बिजबिजावत हे मोला त। अरे नहीं लगे रे, वो लइका नो हे रे। तोर लइका के ऐसी तैसी, सारा ला पा जाहूँ छोड़ंव नहीं। रुक बेटा तैं ह। मरा बेर्रा हो, मोला का करना हे ओए। रुक, रुक, सारा का बकरत, रुक। ले पताल, ले पताल, ले पताल, पताल मात्र 149 रुपया, 149 रुपया। जे आहू जल्दी, तेन पाहू जल्दी, अउ नहीं आहू जल्दी, त खा डरहू कांदा। जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ ना। अरे, हम कोनो नहीं आय यार, कुछ ना कुछ तो दिमाग लगाए ला पड़ही। का करंव, का करंव? हाँ, आइडिया। आवा, आवा, पताल 20 रुपए के 3 किलो, 20 रुपए के 3 किलो, 20 के 3 किलो। कतना किलो हे पताल हा बेटा? वाह, देखे, अभी 140 रुपए किलो कहे त नी आत रिहिसे, अब 20 के 3 किलो कहे त छुछमुही गतर के हे, आगे फट ले। त काला छुछमुही किथस रे? नहीं वो, तोला नी कहत हँव, हमर घर में एक ठा कुतिया हावय छुछमुही गतर के, जाने, उही ला याद करत रहेंव। हाँ, मैं ह मुही ला कहत हे कहत रहेंव, अगर मुही ला कहिते ना त चप्पले चप्पल झाड़ देतेंव तोला। नहीं दाई, तैं छुछमुही सही नहीं दिखत हस, तैं पड़िया सही दिखत हस, पड़िया सही। चल रे रोगहा, नी तो कइसे कइसे कहत रहिथस, पताल ला कतना किलो लगाए तेला बता चुपचाप। अरे दाई, सब कोई ला ना 240 देत हँव, अउ तोर म मात्र 240 रुपया। दादा, कइसे कहिथस रे? अभीचे तो 20 रुपए के 3 किलो कहत रहे। अरे ग्राहक मन नी आत रिहिस तेकर खातिर कहत रहेंव, अब 20 के 3 किलो कहे त आगे नाची तैं ह। दादा, तैं एसने चुतिया बनाबे रे। हमन एसने करथन, तोला पताल लेना हे त ले। तहूँ बेढंगा कर दिए रे, बिना पताल ले घर जाहूँ त सब कोई देख के हाँसही, 1 किलो पताल नी ले सकिस कहिके। ले ले, दे दे 1 किलो। हाँ, हाँ, ले ले, ले ले। रोगहा टूरा, आज के बाद तोर सो पताल ले आबेच नी करँव मैं ह। अरे मत आबे, मत आबे, पहले अभी तो ले ले। बेर्रा नी तो, आने कहिके आने ल बेचथस रे। हमन एसने करथन, लेना हे त ले, नी त भाग एमेर ले। देख नी बड़का मोर से होशियारी झाड़े ला हे, एमन ला पताल ला मैं फोकट म दे देवां। अउ टकलू भाई, तैं कब ले पताल बेचे के चालू कर दिए गा? अरे टेंगना भाई, तैं ह आथस गा, ले आ, आ, आ। बता न टकलू भाई, पताल के कतना किलो हे गा? अरे टेंगना भाई, सब ल 144 म देथँव, तोला 140 म दे दूहूँ ना गा। दादा, का बे एतना महंगा लगाथस टकलू भाई, तहूँ ह यार। अरे मोर संग म डेमचुल भाई घलो आहे, उहू ह लिही। अरे टेंगना भाई, कइसे पगला उगला गे हस का गा तैं ह? कइसे रे टकलू, तैं कइसे बात करथस रे? अरे टेंगना भाई, पाछू ला मुड़ के देख, कहाँ हे डेमचुल भाई ह, बड़का कहथस अउ। या, मोर पाछू पाछू तो आत रिहिस गा डेमचुल भाई ह, कति गे त? डेमचुल भाई, ये डेमचुल भाई, अरे कति हस गा निपोर? आत हँव बे, आत हँव, आत हँव। तैं पताल ला छांट के रख बने बने ला। आ ले ना जल्दी आ ना गा, एती टकलू ह खोजत हे बिचारा ह। कइसे रे टकलू ह मोर पाँव परही का बे? नहीं डेमचुल भाई, तहूँ कइसे कइसे कहिथस? हाँ, हाँ, आ ना रे सारा, आ तोर पाँव परहूँ। ले ना भई गे टकलू भाई, का बे एतना नाराज होथस यार, तैं पताल ला देखा ना हमन ला। ए माढ़े तेन तोर आँखी रे सारा, नी तो नहीं दिखत हे तुमन ला। दिखत हे, दिखत हे टकलू भाई, एतना का बड़बड़ा जाथस गा तैं ह? एतना का बड़बड़ाथस करत हे? सारा हो, तुमन मोला पाँव परे कहे रे, तुम्हर औकात हे ओतना कन? अबे औकात उकात के बात झन कर, समझ गे ना, त जानत उनत नहीं हमन ला। अच्छा, मैं तुमन ला जानत उनत नहीं हँव। लेवन त तुम्हर औकात हे, 2 किलो पताल लेके देखाव बेटा हो। कतना किलो बता तेकर दाई, 2 किलो का तोर पेटी के पताल अतना खरीद दँव मैं खड़े खड़े जगह। हाँ, 150 रुपए किलो हे, 150। का? बस बेटा हो, फुसकी निकल गे ना तुमन के, बड़े बड़े गोठिया भर लकी देव सारा मन ला। अरे टकलू भाई, तोला अपन भाई कहिके मजाक करत रहेन यार, तैं मजाको नी समझस गा निपोर। मजाक करत रहेन करत हे बड़का, मैं मजाक करे के चालू करहूँ ना त साले तोर चड्डी घलो बेचा जाही। अरे ले ना भाई, ये टकलू भाई यार, तहूँ एकदमेच बुरा मान जाथस निपोर। नहीं त ये सारा हो, बिना मतलब के तुमन मोर से पाँव परवा हबे, हई? अरे ले रे टकलू भाई, तैं मत पाँव पर गा, हमी मन तोर पाँव पर लेबो। ओ दे, डेमचुल भाई माफी मांग ली, जब तो खुश हस ना। बन गे माफी मांग दे, त नीति जा खड़े खड़े तुमन के मर्डर कर देतेंव मैं। ले रे भैया, गलती हो गे, आज के बाद तोर से एसनहा मजाक नी करन। ले, ले बता, पताल के कतना किलो हे? 150 रुपए तो आय डेमचुल भाई। अब देख रे टकलू भाई, तोरे संगी अन गा, तैं 150 किलो काबर लगाथस रे भाई मोर? अब तैं ह मोर संगी रही चाहे पड़ोसी के संगी रही, पताल ह पताल हे, धंधा ह धंधा हे, एमा दोस्ती यारी काम नी दे। ले न त टकलू भाई, थोकन एडजस्ट कर ले न गा, 10-20 कम लगा ले। ना, ना, 10-20 कम नी हो सके, हमला 2 रुपए खुद किलो पीछे मिलत हे, त कहाँ 10-20 रुपए कम कर दूहूँ? एतना काबर झूठ बोलत हस यार तैं ह? 1 किलो में तैं 30 रुपए कमावत हवच। लेवा त, मैं पताल ला छोड़ देत हंव, अउ तुमन ना मोला सिर्फ 80 के हिसाब में मोला पैसा दे दू, मैं घर जावत हंव। नहीं रे दादा, हम नहीं बेचन तोर पताल ला, चाहे तैं कतनो महंगा बेच। त सारा हो, जब खाए के औकात नहीं हे त लपर लपर काबर झाड़था बे, भागा एमेर ले। ले पताल, ले पताल, 20 के 3 किलो, 20 के 3 किलो।